माई हमार बियाह रोहित से करवा दो। केहू तरह पापा के मनाव। अगर तू लोग हमार शादी रोहित से ना करवाई बुझा तो हम जहर खा के मर जाई या घर छोड़ के भाग जाई। शिल्पा अपन माई चंदा से कहलस। चंदा आटा सानते सर उठा के कहलस कि एक शर्त पर कि तू अपन फोन 1 महीना खाती बिल्कुल ना छुबे और ना ही रोहित से मिलबे। माई लेकिन ई कैसे हो सकता कि हम एजा रही और रोहित से ना मिली। चंदा मुस्कुराते हुए कहलस, यही से तू काल अपन नानी के घरे जाता रे। माई ओ गांव में हमरा मन कैसे लागी और हम ओजा भला का करब। चंदा मुस्कुराते हुए कहलस कि वनस्पति विज्ञान से मास्टर के कैले बाड़े तो ओजा बागवानी में प्रयोग करिहे और ऐसे भी तोरा नानी के तबीयत खराब बा। उ कहलस कि शादी से पहले पाक कला के ट्रेनिंग ओजा तोरा मिल जाई। अब तू अपन सामान बांध ले और हाँ चल मोबाइल अभी से ही हमरा पास जमा कर दे। शिल्पा ना चाहते हुए भी चंदा के अपन फोन दे देलस और चंदा वही समय ओकरा के लॉकर में डाल देलस। शिल्पा अपन सामान 2 गो बैग में तैयार कर लेलस और मोबाइल देवे के हड़बड़ी के कारण उ पछतात रहे कि उ नंबर रोहित के कहीं लिख ली त कभी कभार नानू के मोबाइल से रोहित से बतिया ली। अगला सवेरे सवेरे वो बिस्तर पर से उठल त गाड़ी आ गई रहे। उ जल्दी जल्दी अपन नित्य क्रिया खत्म कैलस और माई के बगल वाला सीट पर सामान गाड़ी के डिक्की में डाल के बैठ गई। 3 घंटा में ही वो अपन नानी के घरे पहुंच गई तो नाना नानी बड़ा खुश भइलन जा। चंदा अपन माई से एकांत में कुछ गप सप कैलस और दोपहर में ही गाड़ी से वापस लौट गई। शिल्पा के पास कोई चाना ना रहे ऐसे उ नानू के फुलवारी में गुलाब के नया नया किस्म पर अपन प्रयोग करे शुरू कर देलस। नानी के साथे लकड़ी वाला चूल्हा पर उ खाना बनावे लागल और अब ओकरा खूब मजा भी आवत रहे। पूरा 1 महीना के बाद चंदा शिल्पा के वापस लेवे आयल तो शिल्पा अपन माई से लिपटते हुए कहलस कि माई हम शर्त जीत गईनी। अपन पापा से तू बात कैले रहू। चंदा कहलस कि हम कुछ तरह के देखावल चाहतानी और अपन मोबाइल फोन के शिल्पा के सामने रख देलस और कहलस कि हम अनु के नाम से रोहित से बात कैले बानी। तू चैट पढ़ के ओकरा बारे में निर्णय कर सकतारू। शिल्पा माई और रोहित के चैट पढ़े शुरू कैलस तो अवाक रह गई काहे कि ओह में शिल्पा के रोहित एक टाइम पास के नाम देले रहे और साथ में लिखले रहे कि वो एक बेवकूफ लड़की हिया। एकरा बाद ढेर सारा जिए मरे के कसम और प्यार प्यार भरी बातें। चैट पढ़ के शिल्पा जोर जोर से रोए लागल त चंदा ओकरा के शांत करते हुए कहलस कि बेटी दुनिया मतलबी लोगों से भरल पड़ल बा। भोला लोग अक्सर ठगल जालन। तार सहेली सीमा हमरा के रोहित के चरित्र के बारे में बतैले रहे। हम जानत रही अगर तू तारा से कहती कि तू हमार बात पर बिल्कुल विश्वास ना कर तू और उल्टे सीमा से भी दोस्ती कर ले तू तोड़ दे तू। ऐसे हम ई सारा खेल रचनी ताकि रोहित के असली छवि हम और तारा दोनों देख सकी। शिल्पा आंसू पोंछते हुए चंदा से लिपटते हुए आई लव यू मम्मी कहलस तो चंदा मुस्कुराते हुए कहलस कि मम्मी की जगह दोस्त बोला और फिर दोनों मुस्कुराए लगली सन। दोस्तों ई कहानी रउरा लोग के कैसन लागल? अगर अच्छा लगे तो लाइक करी, सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से जरूर बताएं कि ई कहानी कैसन बा। धन्यवाद।